प्रणाम। जितने भी दर्शक मुझे देख रहे हैं रियल न्यूज भोजपुरी के माध्यम से, सबके हम से दिल से नमन करतानी, प्रणाम करतानी। आज रउआ सबके हम बतावे के चाहतानी कि कोरोना के महामारी में रउआ लोग से रिक्वेस्ट बा कि घर से बाहर ना निकली, जहाँ बानी हुए रही। उस शहरी भाई जे शहर में जाके फंस गए बारे, उनका खातिर एक गाना हम रउआ सबके बीच गावे के चाहतानी। अगर निक लागी तो रउआ लोग लाइक, कमेंट और चैनल के सब्सक्राइब जरूर करब। ये रिक्वेस्ट रही रउआ लोग कि ऐसन पड़ल विपत्तिया भैया का हम बात बताई। हम बानी परदेश में ओहिया रोबत घरे माई। हम बानी परदेश में भैया रोबत घरे माई। हमारा देश के राजनीति में बाटे गरीब पिसाइल। हमारा देश के राजनीति में बाटे गरीब पिसाइल। कि घर ही में रह भैया, कि जन्म बचल भैया। कि घर ही में रह भैया, कि जन्म बचल भैया। ये रिक्वेस्ट वाला लोग से दोनों हाथ जोड़ के कि घर में रहे, सुरक्षित रहे, घर से बाहर ना निकली। प्लीज रिक्वेस्ट बा, एक दूसरे से हाथ न मिलाए, दूरी बना के रखी। जय हिंद, जय भारत, जय हो भोजपुरिया समाज।